नमस्कार, केएनएन सिटी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत। सुरुवातीला एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर। स्मार्टसिटी योजनेअंतर्गत जुन्या पीबी रोड बांधकामात आणि कोम्बिंग कामाच्या दर्जाबाबत नागरिकांमध्ये केली जात आहे साशंकता व्यक्त। एकाच वेळी अनेक कामे हाती घेतल्याने पसरले शहरात गोंधळाचे वातावरण। मंत्री जगदीश शेट्टर यांच्या विरोधात सोशल मीडियावर केला जात आहे आक्रोश व्यक्त। 58,060 कोटी रुपयाची निधी हुबळीच्या अभिवृद्धीसाठी मंजूर। हुबळीच्या अभिवृद्धीकडे दिले जात आहे जास्त प्राधान्य। सर्वसामान्यातून जगदीश शेट्टर यांच्या विरोधात जोरदार टीका। शहरातील प्रवासी मंदिर येथे जलसंपदा मंत्री रमेश जारकीहोळी यांनी माध्यमांशी साधला संवाद। सुडाचे राजकारण करत नसून सर्वांच्या संमतीने करत असल्याचे केले स्पष्ट। रमेश जारकीहोळी महादाई संदर्भात केंद्रीय मंत्र्यांची घेणार भेट। आता पाहूया सविस्तर बातम्या। स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत जुन्या पीबी रोड येथे बांधकामात हनीकोम्बिंग करण्याचा प्रकार उघडकीस आला आहे। शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत रस्ते व अन्य विकास कामे वेगाने सुरू आहेत, मात्र एकाच वेळी सुरू केलेली अनेक कामे संतगतीने व कमी दर्जेदार असल्याचे आढळून आले आहे। एकाच वेळी ठिकठिकाणी अनेक कामे हाती घेतल्याने शहरातील वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे। सुरू असलेली कामे घिसाडघाईने केली जात आहेत, त्यात रस्त्यांची काही कामे अर्धवट सोडण्यात आली आहेत, त्यामुळे सर्वत्र गोंधळाची स्थिती आहे। कामाच्या दर्जाबाबतही आशंकता व्यक्त केली जात आहे। अशाच प्रकारे बांधकामामधील सिमेंट काँक्रीटचा दर्जा घालवणारा आणि ताकद कमी करणारा हनीकोम्बिंगचा प्रकार स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत तयार करण्यात येत असलेल्या जुन्या पीबी रोड या रस्त्याच्या कामात आढळून आल्याचे दिसून आले आहे। निकृष्ट दर्जाचे काँक्रीटचे मिश्रण आणि ढिसाळ काम यामुळे हनीकोम्बिंग घडते। एखाद्या बांधकामामध्ये 5-10% जरी हनीकोम्बिंग झालेले असेल तरी हे बांधकाम निकृष्ट आणि अत्यंत सदोष असल्याचा शेरा मारला जातो। बांधकामात हनीकोम्बिंग झालेले असेल तर ते लपवण्यासाठी कंत्राटदार पडलेल्या भेगा अथवा छिद्रे सिमेंटने बुजवण्याचा प्रयत्न करतो, मात्र यामध्ये जास्त वेळ तर जातो शिवाय खर्चही वाढतो। जुन्या पीबी रोड रस्त्याच्या बांधकामामध्ये जे हनीकोम्बिंग झाले आहे ते 90%हून अधिक आहे। यावरून या नव्या रस्त्याचे बांधकाम किती निकृष्ट दर्जाचे आहे याची कल्पना येऊ शकते। बेळगाव सध्या बहुतांश विकास कामे याच दर्जाची केली जात असल्याचा आरोपही सर्वसामान्यातून केला जात आहे। पीबी रोड येथील रस्त्याची पाहणी केली असता त्या ठिकाणी रस्त्याचे 2 काँक्रीटी ब्लॉक सदोष असल्याचे आढळून आल्यामुळे संबंधित कंत्राटदाराला ते तात्काळ बदलण्यास सांगण्यात आले आहे। बेळगाव शहराची स्मार्ट सिटीत निवड होऊन 4 वर्षाचा कालावधी उलटला आहे। सुमारे 2 वर्षानंतर प्रत्यक्ष कामांना सुरुवात झाली आहे। शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत अनेक कामे हाती घेण्यात आली आहेत, मात्र कामे घिसाडघाईने केली जात असल्याने दर्जेदारपणा कमी होत चालला आहे। दर्जेदारपणा कमी होऊ नये यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून कामात सुधारणा करावी अशी सर्वसामान्यातून मागणी केली जात आहे। सोमप्पा मलकनावर, कॅनन सिटी न्यूज, बेळगाव। मंत्री जगदीश शेट्टर यांच्या विरोधात सर्वसामान्य नागरिकांतून सोशल मीडियावर जोरदार टीका केलेली पाहावयास मिळत आहे। उद्योजक मंत्री जगदीश शेट्टर यांच्या विरोधात सध्या सोशल मीडियावर एक वेगळ्याच प्रकारचा आक्रोश होताना दिसत आहे। उत्तर कर्नाटकाची अभिवृद्धी म्हणजे फक्त हुबळीची अभिवृद्धी नाही, अशा विविध प्रकारचे पोस्टर सर्वसामान्यातून केले जात आहेत। गेल्या 14 फेब्रुवारी रोजी हुबळीमध्ये झालेल्या इन्व्हेस्ट कर्नाटका समावेशामध्ये हुबळीसाठी 80% अभिवृद्धी करण्याचे नमूद करण्यात आले आहे आणि बाकी 20% बेळगाव, बागलकोट, विजयपूर, हावेरी, कोपळ, यादगिरी, रायचूर, कलबुर्गी अशा विविध जिल्ह्यांना देण्यात आले आहे। या इन्व्हेस्ट कर्नाटका समावेशामध्ये 72,000 कोटी निधी देण्याचे मंजूर करण्यात आले असून यामधील फक्त हुबळी जिल्ह्यासाठी 58,060 कोटी निधी मंजूर करण्यात आले आहे व बाकी 13,940 कोटी निधी 29 जिल्ह्यांना मंजूर करण्यात आले आहे। यामुळे जगदीश शेट्टर यांच्या विरोधात फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप या सोशल मीडियावर आक्रोश व्यक्त होताना दिसत आहे। रमेश चार
जारकीहोळी सूडचे राजकारण करत नसून सर्वांच्या संमतीने करत असल्याचे प्रवासी मंदिर येथे जलसंपदा मंत्री रमेश जारकीहोळी यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले आहे. बेळगावमधील प्रवासी मंदिर येथे जलसंपदा मंत्री रमेश जारकीहोळी यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. यावेळी ते म्हणाले की रमेश जारकीहोळी सूडचे राजकारण करत नसून सर्वांच्या संमतीने प्रकल्प राबवला जाईल असे त्यांनी सांगितले. महादईच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने राजपत्र जारी केले असून मी लवकरच केंद्रीय पाटबंधारे मंत्र्यांची भेट घेईल. महादईच्या अंमलबजावणीसाठी 200 कोटी रुपये अनुदान चुकीच्या ठिकाणी देण्यात आले आहे. ते म्हणाले, जर गोवा आणि महाराष्ट्र सरकार प्रसिद्ध असेल तर राज्य सरकार कायद्याशी लढा देण्यास कटिबद्ध आहे. कावेरी कृष्णा नदीचा वाद न्यायालयात आहे. कर्नाटकाच्या उत्तर भागात लवकरच पाण्याची अंमलबजावणी केली जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. कळेल 20 वर्ष औरादंत ಒಂದು ಪದ್ಧತಿ ಇರುತ್ತೆ ಸಚಿವರ ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾವುದೇ ಪಕ್ಷದೂ ಆ ಮನುಷ್ಯನ ಒಂದು ವರ್ಕಿಸಲೇ ಬರುತ್ತೆ ಒಬ್ಬರ ಈಗ ನಂದು ಈಗ ನನ್ನ ಉದ್ದೇಶನ ಈಗ ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ಡಿಪಿಆರ್ ಮಾಡಿ ಇದು ಪ್ಲ್ಯಾನ್ ಅಪ್ರೂವ್ ಮಾಡಿ ಟೆಂಡರ್ ಮುಖಾಂತರ ನಡೆದಲ್ಲ ಅದಕ್ಕಿಂತ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಆ ಟೆಂಡರ್ ತೆಗೆದಕ್ಕೆ ಸಂಪನ್ಮೂಲ ಮಾಡಿದಾರಲ್ಲೋ ಲೀಟ್ರಲ್ಲೋ ಗಡಬಡಿ ಟೆಂಡರ್ ಮಾಡಿದಾರ ಡಿ ಪಿ ಆರ್ ಸರಿ ಐತಿಲ್ಲ ಸರ್ವೇ ಸರಿ ಸ್ವಲ್ಪ ಚೆಕ್ ಮಾಡ್ತೀನಿ ನಾನು ಮಾಡಿ ಅದನ್ನ ಒತ್ತು ಕೊಡ್ದು ಈಗ ಎಲ್ಲ ಆನ್ ಗೋಯಿಂಗ್ವರೆಗೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು ಯಾರಿಗ್ಯಾರಿಗೂ ತಾರತಮ್ಯ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ನೀರಾವರಿಯಲ್ಲಿ ತಾರತಮ್ಯ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಪಕ್ಷ ಬೋದ ಜಾತಿ ಬೋದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಮಾನ ನಾವು ನೋಡಿ ಇದ್ರ ಹೇಳ ಯಾವುದೇ ತಾರತಮ್ಯ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಯಾವುದೇ ಪಕ್ಷಾತ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಎಲ್ಲರಿಗೂ ನ್ಯಾಯ ಒದಗಿಸ್ತೇನೆ ಯಾರೇ ತಮ್ಮ ತಲೆಯಲ್ಲಿದ್ದರೆ ರಮೇಶ್ ಜಾರಿಗೆ ದ್ವೇಷ ರಾಜಕೀಯ ಮಾಡ್ತಾರೆ ಹಿಂದೆ ಸಿಟ್ಟಿರ್ತಾರೆ ಸುಳ್ಳು ಒಂದು ಅಧ್ಯಾಯ ಮುಗಿತೀವ ನೀನು ಏನಾದ್ರು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೊಡು ಎಲ್ಲ ನಮ್ಮವರು ಕೆಟ್ಟ ಮಾಡಣ ಚಲೋ ಮಾಡಣ ಎಲ್ಲ ಹೋದತ್ತ ಉದ್ದೇಶ ರೀ ಎಲ್ಲ ತಗೋಬೇಕು ಎಲ್ಲ ಪಕ್ಷಾತೀತ ಎಲ್ಲ ಕರ್ಕೋಬೇಕು ನೀರಾವರಿ ರಾಜಕೀಯ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅತಿ ಶೀಘ್ರದ ಒಪ್ಪಿಮೆ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಹೋಗಿ ಬರೀ ಹೋಗಿ ಪೋಟು ತಗೊಂಡ್ಬರ್ಕತ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಪ್ಲ್ಯಾನ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಒಳ್ಳೇದು ಒಂದು 2 ಸಲ ಲೇಟ್ ಮಾಡಿದ್ರು ಇವತ್ತು ಇವತ್ತು ಯಾರು ಬೇಟ ಪಾಪ ಅವ್ರದ್ದೇ ತಪ್ಪಲ್ಲ ಕೋರ್ಟ್ ಮೀಟರ್ ಅವ್ರದ್ದೇ ತಪ್ಪಲ್ಲ ಅವರು ಒಳ್ಳೇದು ಉದ್ದೇಶ ಕೊಟ್ಟಿದ್ರು ಬಟ್ ಅವಾಗ ಕೋರ್ಟ್ ಒಂದು ಆರ್ಡರ್ನೇ ಮಾಡಿಲ್ಲ ನೋಡಿ ನಾನು ಮಂತ್ರಿಯಾಗಿ ಮನೆ ಫಸ್ಟ್ ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ ಆದಾಗ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಕೆಲವೊಂದು ವಿಷಯ ಬಹಿರಂಗಪಡಿಸೋಕೆ ಬರೋದಿಲ್ಲ ನಾವು ನಮ್ಮದೆಲ್ಲ ಅನಿಸಿಕೆಯನ್ನು ಆಗೆಲ್ಲ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಹೇಳಿದ್ದೇವೆ ಅಧಿಕಾರಿ ಹೇಳಿದ್ದೇವೆ ಅದು ಏನೇ ಆದರೆ ಎಲ್ಲ ಸರಿಪಡಿಸೋಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ ನೋಡಿ ಕಾವೇರಿ ಅತ್ತು ಕೃಷ್ಣಾದ ಅತ್ತು ಕೃಷ್ಣಾದಿನ್ನ ಕೋರ್ಟ್ಲಿ ಮೆಟ್ಟಿದೆ ಈಗ ಮಾತಾಡಿದ್ರೆ ಸರಿಯಲ್ಲ ಮಾದಾಯಿ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗುತ್ತೆ ಕಾವೇರಿದೊಂದು ಕ್ರಿಮಿನಲ್ ಆಗಿ ಒಂದು ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಬಂದಿದೆ ಪೂರ್ಣ ಮಾಹಿತಿ ಮಾತ್ರ ಒಳ್ಳೆಯದು ಈ ಮಾದಾಯಿ ನಮಗೆ ನಮ್ಮ ಏರಿಯಾದ ಬಂದ ಬಗ್ಗೆ ಗೋವಾದವರು ಮತ್ತೆ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ತಡೆ ಹೋಗಲಿ ನೋಡಿ ಅವ್ರು ಹೋಗಲಿ ನಮಗೆ ಕೋರ್ಟ್ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ ನಮಗೆ ನಮ್ಮ ನ್ಯಾಯಬದ್ಧವಾಗ 13.42 ಟಿ ಎಮ್ ಸಿ ನಮಗೇನು ಕೊಟ್ಟಾರಲ್ಲ ಅದರಲ್ಲಿ 8.2% ಜಲವಿದ್ಯುತ್ಗೆ ಕೆಲವೊಂದು ಉಳಿತದ ಕಳಸಮ್ಮ ಬಂಡಿರ್ತಿರುವಿಗೆ ಅದಷ್ಟು ಪ್ರಮಾಣ ಅದೆಲ್ಲ ನೀರು ಬಂದು ಕುಡಿಯೋ ನೀರು ಇರ್ತದೆ ನೀವು ಕುಡಿಯೋ ನೀರು ಇದ್ದಂಗೆ ಏನೂ ಸಮಸ್ಯೆ ಇಲ್ಲ ಏನೂ ಫಾರೆಸ್ಟ್ ಕ್ಲೇಮ್ಸ್ ಇರೋದಿಲ್ಲ ಕುಡಿಯೋ ನೀರು ಇದ್ದರೆ ನೇರವಾಗಿ ತಗೋಬೋದು ನಾವು ಇದೆ ಅದು ಕೋರ್ಟ್ಲಿ ಮೆಟ್ಟಿದೆ ಕೋರ್ಟ್ಲಲ್ಲಿ ಫೋನ್ ಫೋನಲ್ಲಿ ಅಧ್ಯಯನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಮಾತಾಡ್ತೀನಿ ನಾನು ಇನ್ನೂ ಅದು ಟಚ್ ಮಾಡಲ್ಲ ಮಾದಾಯಿಗೆ ಫಸ್ಟ್ ಮಾದಾಯಿ ಟಚ್ ಮಾಡಿ ಅಟೋ ದೇವರ್ಕೊಂಡಿಂದ ಆಯ್ತು ಬರೀ ಪದೇ ಪದೇ ಮಾಧ್ಯಮ ಬೆಂಗಳೂರು ಮಾಧ್ಯಮ ಇತ್ತು ಬರೀ ಮಾದಾಯಿ ಕಾತರು ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗಿದೆ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಹೇಳ್ತೀನಿ ಕೃಷ್ಣ ಮತ್ತು ಕಾವೇರಿದ ನಾನು ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ಕೊಂಡು ಹೇಳ್ತೀನಿ ನಾನು तसेच मुख्यमंत्री येडियुरप्प यांच्या मंत्रिमंडळ विस्तारात महेश कुमठळी यांना मंत्रिपद मिळाले नसून याबद्दल मी त्यांच्यावर कोणत्याच प्रकारचा अन्याय केला नाही जर मी अन्याय केलाय तर मी राजीनामा देईन असे रमेश जारकीहोळी यांनी सांगितले. महादेव पवार, KNN सिटी न्यूज, बेळगाव. आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर. भारत ड्रिप इरिगेशन हार्डवेअर मत्तु इलेक्ट्रिकल्स संकेश्वर ರೈತ ಬಾಂಧವರೇ, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಡ್ರಿಪ್ ಇರಿಗೇಷನ್ಸ್ ಬೇಕಾಗುವ ಎಲ್ಲ ವಸ್ತುಗಳು ಹೋಲ್ಸೇಲ್ ದರದಲ್ಲಿ ದೊರೆಯುತ್ತವೆ. ಉತ್ತಮ ಗುಣಮಟ್ಟದ ಡ್ರಿಪ್ ಪೈಪ್ಗಳು, ಕೊಟಾರಿ ಪಂಪ್ಗಳು, ಕಾವೇರಿ ಪ್ಲಾಟ್ ಪೈಪ್ಗಳು, ಹೆಟಿಎಪ್ ಮಷಿನ್, ಚಾರ್ಜಿಂಗ್ ಪಂಪ್, ಪಿವಿಸಿ ಮತ್ತು ಜೈನ್ ಕೊಟಾರಿ ಫಿಟ್ಟಿಂಗ್ ಪೈಪ್ಗಳು ಯೋಗ್ಯ ದರದಲ್ಲಿ ನಿಮಗೆಲ್ಲ ಲಭಿಸುತ್ತವೆ.
ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಹಿತಿಗಾಗಿ ಸಂಪರ್ಕಿಸಿರಿ ಭಾರತ ಡ್ರಿಪ್ ಇರಿಗೇಷನ್ ಬಿಲಾಲ ಮಸೀದಿ ಎದುರು ನಿಡಸೋ ಸಿರೋಡ್ ಸಂಕೇಶ್ವರ. ಮೊಬೈಲ್ ಸಂಖ್ಯೆ 7259 9093 25 7259 9093 25. अरे बाप रे, पहा तर किती ही गर्दी. पोतदार ज्वेलर्स से पण कमाल आहे ना. का असू नये, 122 वर्षांपासून ग्राहकांना खरे सोने, चांगली वागणूक व प्रामाणिक सेवा जी मिळत आली आहे. म्हणूनच इंडियन ट्रेड बोर्डने सुवर्ण पदकाने सन्मानित केले आहे. असा कोणताही दागिना नाही जो इथे बनविला जात नाही. अशी कुठलीही मूर्ती नाही जी इथे बनविली जात नाही. हिरा, पन्ना, माणिक असो वा मोती, येथे सर्व काही मिळते. अशिक्षित व्यक्तीही येथे सोने चांदी खरेदीसाठी आल्यास घेतलेला दागिना व सरळ व्यवहार मिळवितो. येथे काही स्कीम नाही, डिस्काउंट नाही आणि बहुमानही नाही. सरळ सुरळीत व्यवहारच यांची ओळख आहे. या राजेशाही शोरूम मध्ये ग्राहकांच्या सुविधांसाठी वेगवेगळ्या मजल्यावर सोने व चांदीचे दागिने उपलब्ध केलेले आहेत. यांचा विश्वास हाच यांची खरी ओळख आहे. हॉलमार्कच्या सर्वात कमी वेस्टेज असलेल्या दागिन्यांचे पहिले ठिकाण म्हणजे फक्त पोतदार ज्वेलर्स बेळगाव. विश्रांतीनंतर आपले स्वागत आहे. कनबर्गी मधील श्री सिद्धेश्वर हायस्कूल मध्ये क्रीडांगणा सभोवती सिमेंट व तारेच्या कुंपणावरती काही समाज कंटकांकडून मोडतोड केल्याचे दृष्टीस आले आहे. कनबर्गी येथील जनता शिक्षण संस्था संचालित श्री सिद्धेश्वर हायस्कूल मध्ये क्रीडांगणाभोवती सिमेंट व तारेचे कुंपण घालण्याचे काम सुरू आहे. पण काही समाज कंटकांनी गुरुवारी रात्री सिमेंट खांब तारेची मोडतोड केली आहे. यामुळे सुमारे 20,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. शाळेच्या परिसरात रात्रीच्या वेळी मध्य पिऊन काचेच्या बाटल्या फोडण्याचे प्रमाण वाढले आहे. त्याप्रमाणे शाळेच्या व्हरांड्यात रात्रीच्या वेळी जुगारासारखे अनैतिक प्रकार सुरू आहेत. यामुळे शिक्षक वर्ग व शालेय विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री एस के बिर्जे यांनी संबंधित माळमारुती पोलीस ठाण्यातील पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सालाबाद प्रमाणे यावर्षीही शापूर मुक्तिधाम स्मशानभूमीत महाशिवरात्र सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सालाबाद प्रमाणे यावर्षीही शहापूर मुक्तिधाम स्मशानभूमीचा महाशिवरात्र सोहळा साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने शनिवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी दुपारी 12 ते 3 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गेली 24 वर्ष मुक्तिधाम स्मशानभूमीमध्ये शिवरात्र साजरी केली जात आहे. गेली 19 वर्ष निरंतर महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या महाप्रसादाचा शहापूर परिसरातील व वडगाव, हिंदवाडी, आनंदवाडी, भारतनगर पहिला क्रॉस पासून चौथ्या क्रॉस पर्यंत इतर आजूबाजूच्या भागातील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला होता. दरवर्षी प्रमाणे यावर्षीही शहापूर मुक्तिधाम स्मशानभूमीचा महाशिवरात्र सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. महादेव पवार, KNN सिटी न्यूज, बेळगाव. खानापूर तालुक्यातील हलशिवाडी येथे सुरू झालेल्या पारायण सोहळ्याची उत्साहात सांगता झाले आहे. हलशिवाडी येथे सुरू झालेल्या पारायण सोहळ्याची उत्साहात सांगता झाले असून पारायणानिमित्त गुरुवारी सकाळी गावात ग्रंथदिंडी काढण्यात आले. यामध्ये हरिनामाचा गजर करीत भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच पारायणानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा लाभ भाविकांनी मोठ्या संख्येने घेतला. मंगळवार दिनांक 18 रोजी हलशी येथील सटवाप्पा पवार महाराज यांच्या अधिष्ठानाखाली ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात झाली होती. लातूर येथील वैभव भालकडे कानेगावकर व तामगाव जिल्हा कोल्हापूर येथील विजयकुमार नलवडे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम झाला. तसेच कीर्तनानंतर कापोली व आंबेवाडी येथील भजनी मंडळातर्फे हरिजागर भजन सादर करण्यात आले. ज्ञानेश्वरीच्या 9व्या व 12व्या अध्यायाचे सामूहिक पारायण व तुकाराम गाथेवरील भजन प्रवचन आदी कार्यक्रम पार पडले. गुरुवारी सकाळी पहाटे 5 वाजता
काकड करण्यात आले। त्यानंतर माऊली दिंडी पूजन झाल्यानंतर हरिनामाचा गजर करीत गावातून दिंडी काढण्यात आली। दिंडीच्या स्वागतासाठी गावात सर्वत्र आकर्षक रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या। तसेच ठिकठिकाणी पालखीचे औक्षण करून आरती करण्यात आले। त्यानंतर कला कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आले। यावेळी हलशीवाडी ग्रामस्थांसह गुंडपी हलशी आदी भागातील भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला। महादेव पवार, KNN सिटी न्यूज, बेळगाव। आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर। KLE अकॅडमी ऑफ हायर एज्युकेशन अँड रिसर्च, एज्युकेटिंग ह्युमॅनिटी फॉर ओव्हर 100 इयर्स, एम्पावरिंग डॉक्टर्स सिन्स 55 इयर्स। कोर्सेस ऑफर्ड: अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस MBBS, BDS, BAMS, BHMS। पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस MD, MS, PG डिप्लोमा, MDS। PG कोर्सेस M-Pharma, MPT, MSc Nursing। UG courses BAMS, BHMS, B-Pharma, Pharma D, BPT, BSc Nursing, PBBSc Nursing। MSc courses Anatomy, Psychology, Biochemistry, Microbiology, Perfusion Technology, Echocardiography, Clinical Research, Biostatistics, Nutrition and Dietetics, Immunology, Psychology, Epidemiology, Biotechnology, Population Studies, Hospital Administration, Masters of Public Health in General Epidemiology, Health Economics and Outcome Research, Healthcare Quality and Safety। BSc Courses BSc Hotel Management, Bachelor of Public Health, BSc Medical Lab Technology, BSc Radiography, BSc Anesthesia Technology, BSc Perfusion Technology, BSc Cardiac Care Technology, BSc Neuroscience Technology, BSc Renal Dialysis Technology, BSc Biostatistics and Population Sciences। Admissions are opened. For more details, contact Jawaharlal Nehru Medical College Campus, Nehru Nagar, Belgavi। ಶ್ರೀ ಸತೀಶನ್ನ ಜಾರಕಿಹೊಳಿಯವರ ಸಹಕಾರದಿಂದ ಪ್ರೋತ್ಸಾಹದಿಂದ ಸತ್ಯ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿರುವಂತಹ ಆಂಜನೇಯ ನಗರದ ಜನತಾ ಕ್ಲಿನಿಕ್ದಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರತಿ ತಿಂಗಳು BP ಮತ್ತು ಶುಗರನ್ನು ಉಚಿತವಾಗಿ ತಪಾಸಣೆ ಮಾಡಲಿದ್ದೇವೆ। ಹಾಗೂ ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಅವರ ಸಹಕಾರ, ಸತೀಶನ್ನ ಜಾರಕಿಹೊಳಿಯವರ ಸಹಕಾರದಿಂದ ECG ಸಹ ಇಲ್ಲಿ ಉಚಿತವಾಗಿ ಮಾಡುವರಿದ್ದೇವೆ। ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಸತೀಶನ್ನ ಜಾರಕಿಹೊಳಿಯವರು ತುಂಬ ಸಹಕಾರವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಅವರಿಗೆ ನಾವು ಎಲ್ಲ ಜನತೆ ಪರವಾಗಿ ಅವ್ರಿಗೆ ನಾ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ। ಇದು ಮತ್ತು ಮಾಡೋ ಉದ್ದೇಶ ಏನಂದ್ರೆ ನಾವು ಎಷ್ಟೋ ಸಲ ನೋಡ್ತೀವಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಏನು ಅನಿಸಿದೆ, ಒಬ್ರು MLA ಅದಾರಂದ್ರಪ್ಪ ಅವ್ರು ಆರಾಮಿರ್ತಾರಂತೇಳಂದ, ಆದರೆ ಅವ್ರ ಸನಿಹದಿಂದ ನಾವು ನೋಡಿದಾಗ ನಮ್ಗೆ ಅಲ್ಲಿಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ತೈತಿ। ಏನಂದ್ರೆ ಒಂದೊಂದು ಸಲ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲ, ಒಂದೊಂದು ಸಲ ಒಂದೊಂದು ವಾರಗಟ್ಟಲೆ 10 ದಿವಸ 15 ದಿವಸ ಹೊರಗೆ ಅಡ್ಡಾಡಬೇಕಾಗ್ತೈತಿ ಜನರ ಒಂದು ಸೇವೆ ಮಾಡೋ ಸಂಬಂಧ। ಅದಕ್ಕೆ ನೋಡಿ ನಮ್ಮ ಸಂಬಂಧ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಇವರೆಲ್ಲ ಮಾಡ್ತಾರೆ, ನಾನು ಒಂದು ಏನೇ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ಅಂದ ಮನಸ್ಸೊಳಗೆ ಇಟ್ಕೊಂಡ ಅವ್ರ ಒಂದು ಸಹಕಾರದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳು BP ಶುಗರ್ ಹಾಗೂ BP ಶುಗರನ್ನು ಈ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಮಟ್ಟಿಗೆ ನಾವು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ। ಆಗಸ್ಟ್ದಿಂದ ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಈ ಚಿಕಿತ್ಸೆಯನ್ನು ನಾವಿಲ್ಲಿ ಉಚಿತವಾಗಿ ಮಾಡಲಿದ್ದೇವೆ। ವಿಶ್ರಾಂತಿನಂತರ ಪುನಃ ಎಕ್ದಾ ಆಪಲೆ ಸ್ವಾಗತ ಆಹೆ। ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕ್ಯಾತಿಲ್ ಡುಕ್ಕರವಾಡಿ ಯೇಥೆ ವಾರಕರಿ ಸಂಪ್ರದಾಯಸಾಠಿ ಪ್ರಶಿಕ್ಷಣ ಕೇಂದ್ರಾಂಚೆ ಆಯೋಜನ ಕರಣ್ಯಾತ್ ಆಲೆ ಆಹೆ। तालुक्यात पूर्वी वारकरी संप्रदाय अगदी मोजकाच होता, पण गेल्या 30 वर्षात तालुक्यात वारकरी संप्रदायाची मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे। प्रत्येक गावात आता वारकरी झाले आहेत। यामुळे जवळपास 60% गावात दरवर्षी ज्ञानेश्वरी पारायण सोहळे मोठ्या प्रमाणात साजरे केले जात आहेत। या वारकरी लोकांना मृदंग, हार्मोनियम, टाळ वाजवणे, हरिपाठ आदींचे ज्ञान अवगत व्हावे यासाठी खानापूर तालुका वारकरी प्रशिक्षण केंद्राची सुरुवात करण्यात आली आहे।
केंद्र खानापूर शहरालगत असलेल्या डुक्करवाडी या गावी सुरू करण्यात आले आहे. यासाठी तालुक्यातील सर्व वारकरी संप्रदायाच्या उपस्थितीत त्या प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. याशिवाय हरिपाठ, अभंग, ताल यांचे देखील प्रशिक्षण देण्याची योजना आहे. ज्या वारकऱ्यांना याचा लाभ घ्यावायचा आहे त्यांनी 9686364557 किंवा 9743233450 या क्रमांकाशी संपर्क साधावा असे आवाहन वारकरी संप्रदायाच्या प्रमुखांनी केले आहे. मला वारकरी संप्रदायिक शिक्षण संस्था स्थापन करण्याला कारण की आमच्या तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायिक भरपूर वारकरी आहेत. संप्रदायिक पण चांगला आहे आमचा वारकरी संप्रदायिक. आणि प्रत्येक खेड्यामध्ये पारायणं होतात. कोणतंही खेडं जर आपण शोधून काढलं तर पारायणाशिवाय मिळणार नाही. प्रत्येक गावामध्ये पारायण आहे आणि त्या पारायणासाठी कीर्तनकारांची गरज आहे, पखवाजवाल्यांची वाद्यकांची गरज आहे, तिथून गायकांची कीर्तन साथ करण्याकरिता गरज आहे, टाळकऱ्यांची गरज आहे, बरं का. ही सगळी गरज झाल्यानंतर त्या पारायणला काय असतं, सगळं जर उपलब्ध राहिलं तर काय होतो, त्या कार्यक्रमाला एक रंग एक वेगळा येतो. अर्थात ब्रह्मांड तिथं उतरू शकतं असा तो एक छंद आहे, अगर तो एक उद्देशच आहे. त्याकरिता आमच्या तालुक्यामध्ये वारकरी भरपूर आहेत, पारायण आहेत, परंतु वाद्यक वाजवणारे, पखवाज साथ करणारे म्हणा, आपण टाळ वाजवणारे, गायन करणारे, त्या कीर्तनला साथ देणारे, ही माणसं आपल्याकडे नसल्या कारणानं आपल्याला ही महाराष्ट्रातून नाहीतर इकडं कर्नाटक कोकण संस्था या भागातून आपल्याला चांगले गायक चांगले वाद्य या ठिकाणी बोलवून तो कार्यक्रम साजरा करायचा प्रसंग पडतोय आपल्यावर. त्याकरिता आम्ही एक असं आमच्या लक्षात घेतलेलं आहे की आम्ही आमच्या भागामध्ये तालुक्यामध्ये संस्था स्थापन करायची, वारकरी संप्रदायिक शिक्षण संस्था स्थापन करायची आणि आमच्या लहान लहान मुलांना ह्या शिक्षणाचा पूर्ण लाभ द्यावा आणि आमचा भाग ह्या संप्रदायामध्ये प्रफुल्लित करावा अशी आमच्या भागातील सर्व वारकऱ्यांची इच्छा आहे. सर्व पारायण मंडळांची इच्छा आहे आणि त्याकरिता आम्ही ही संस्था स्थापना केलेली आहे. तालुक्यातील जास्तीत जास्त वारकऱ्यांना मृदंग, हार्मोनियम व टाळ वाजवण्याचे ज्ञान अवगत होण्यासाठी तज्ज्ञ लोकांकडून वारकऱ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. महादेव पवार, KNN सिटी न्यूज, बेळगाव. अलमट्टी तालुक्यातील चुंबलगी गावामध्ये ग्रामस्थांना मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी अनुमती न दिल्याने ग्रामस्थांकडून आक्रोश व्यक्त होताना दिसत आहे. अलमट्टी तालुक्यातील चुंबलगी गावामध्ये सिद्धेश्वर तपोमंदिर मध्ये ग्रामस्थांना पूजा करण्याची अनुमती दिली जात नसल्याने ग्रामस्थांमध्ये व ग्रामलेखाधिकारी यांच्यामध्ये वादविवाद होताना दिसत असून ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढून आक्रोश व्यक्त केला आहे. प्रतिवर्षाप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त ग्रामस्थांनी मंदिरमध्ये पूजा करण्यास अनुमती मागितली असता ग्रामलेखाधिकाऱ्यांकडून अनुमती दिली गेली नाही. या संदर्भात न्यायालयामध्ये खटला दाखल करण्यात आला असून यावर अद्यापही कोणताच निर्णय घेतला गेला नाही. परमिशन गेली तरी ಮೌಖಿಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಆಫೀಸರ್ ಹೇಳ್ಯಾರಂದ್ರೆ ನಾ ಅದಕ್ಕೆ ಆದೇಶ ಮೌಖಿಕ ಆದೇಶ ನಾ ಪರಿಪಾಲನೆ ಮಾಡ್ತೀನಿ. ಅದಕ್ಕೆ ಭಕ್ತರಿಗೆ ಯಾರಿಗೆ ಈಗ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ, ನಾನು ಇದನ್ನು ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಕೇಳಿ ನೀವು ಬರೆದುಕೊಡ್ರಿ, ಚೀಲ ಹಾಕಿ ಬರೆದುಕೊಟ್ಬಿಡ್ರಿ. ಇನ್ನು ಅವ್ರ ನ್ಯಾಯ ಯಾವಾಗ ಇರ್ತಿರ್ತಾಗುತ್ತೆ ಅಲ್ಲಿ ತನಕ ಯಾವ ಇದಕ್ಕೂ ತೆಗಿಬಾರ್ದು. ದಿನನಿತ್ಯ ಪೂಜೆನೂ ಬೇಡ ಅಂತಾರೆ ಹೇಳಿದ್ರು. ದಿನನಿತ್ಯ ಪೂಜೆನೂ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ, ಯಾವ ಕಾರ್ಯಕ್ರಮನೂ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ಅದು ಯಾವಾಗ ನ್ಯಾಯ ಮುಗಿತೈತೆ ಅವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮಗೆ ಕೀಲಿ ಓಪನ್ ಮಾಡಿಕೊಡಕತ್ತಿದ್ರೆ ಅವಾಗ ನಾವು ದರ್ಶನ ಬೇಕಾದ್ರೆ ಮಾಡ್ತೇವೆ, ಸಕಲ್ ಬಿಡ್ತೀವಿ. ಮುಖ್ಯಾಗ ನಮಗೆ ಬಿಡ್ತದೆ, ಅದು ನಮ್ಗೆ ಬರ್ತದೆ. ಅದಾದ ಬಿಟ್ಟಿಗೆ ಹೋಗಿ ಯಾಕೆ ಮಾಡ್ತೀವಿ, 3 ದಿವಸಕ್ಕೊಂದು ಜಾತಿ ಬಿಡ್ತವೆ, 3 ದಿವಸಕ್ಕೊಂದು 4 ಮಂದಿ ಕೂಡಿಕೆ. ಈ ರೀತಿ ಗಲಾಟೆ ಇಂಥ ಊರಾಗ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಇದು ಮಾಡುವಂಥ ಭಕ್ತರು ಒಬ್ಬರು ಇಲ್ಲಲ್ಲ ಅಂತ ಚೆನ್ನಾಗಿ ಹಾಕುತ್ತಿರಲಿಲ್ಲ. ಸರ್ಕಾರದಿಂದ ಹೋಗ್ತಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ತನಕ. ಅಲ್ಲ ಪ್ರತಿ ಒಂದು ಇದಕ್ಕೂ
यावेळी शिवलिंग प्रभू जगदीश मरोड संगाप्पा कामनकेरी निडगुंदी तहसीलदार सह अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. रायबाग तालुक्यातील केमलापूर गावामध्ये शाळा निर्माण करण्यासाठी दिलेल्या जागे संदर्भात वादविवाद वाढताना दिसत आहे. रायबाग तालुक्यातील केमलापूर गावामध्ये 1951 साल शाळा स्थापन करण्यासाठी येथील स्थळीय रहिवासी निरुपादय मठपती यांची 10 गुंठे जागा देण्यात आली होती. मात्र या जमिनी संदर्भात सध्या वादविवाद वाढत असल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की या शाळेमध्ये 1 ते 7 पर्यंत वर्ग चालत असून 109 विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत असतात. या शाळेत 7 वर्ग असून यामधील 4 वर्गांच्या दुरुस्तीचे काम गेल्या 2017 पासून सुरू आहे. मात्र हे काम अद्यापही केले गेले नसून यामध्ये निरुपादय मठपती यांचे सुपुत्र मल्लया मठपती यांचा विरोध असून या कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे या शाळेमधील शिक्षक बीटी केळगडे व ग्रामपंचायत सदस्य बसवराज नवलीहाळ व स्थळीय नागरिकांनी सांगितले आहे. ಈಗ ವಿಷಯ ಹೇಳೋದಂದ್ರೆ ಈಗ ನಮ್ಮ ಕೆಮ್ಲಾಪುರ ಪಂಚಾಯತಿ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಬರ್ತಂತ ಕನ್ನಡ ಶಾಲೆ ಸುಮಾರು ಇಲ್ಲಿ 200-250 ಹುಡುಗರು ಇಲ್ಲಿ ಕಲಿತ ಇದ್ದಾವೆ. ಸುಮಾರು ಇದು 30 ವರ್ಷದಿಂದ ಇದು ಒಬ್ಬರ ಮಠಪತಿ ಅಂತ ದಾನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಈ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಜಾಗ. ಅವಾಗಿಂದ ಈ ಸ್ಕೂಲ್ ಸರಿಯಾಗಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಸುಮಾರು 2 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಈಗ ಸ್ಕೂಲ ಸ್ವಲ್ಪ ತೊಂದರೆ ಬಂದಿದೆ. 2 ಕೊಠಡಿಗಳು ರಿಪೇರಿ ಫಂಡ್ ಬಂದಾಗ ಅದು ಕೆಲಸ ಸ್ಥಗಿತ ಆಗಿದೆ. ಈಗ ಮತ್ತೊಂದು ಪಂಚಾಯತಿ ವತಿಯಿಂದ ಬಂದಂಥ ಮತ್ತು ಕೊಠಡಿ ಒಂದು ಅದು ಅರ್ಧೊಡ್ ನಿಂತಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಈಗ ಈ ವಿಷಯ ತಹಶೀಲ್ದಾರ ಮುಖಾಂತರ ಮತ್ತು ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆಗೆ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತಿಗೆ ಇದು ತಿಳಿಸಿದಾಗ ಅವರು ಅದನ್ನು ನೆಲಗುದಿಗೆ ಹೋಗೋದು ಇದು ಹಾಗೆ 1 ವರ್ಷ ಇದ್ದು ಮುಂದುವರ್ಕೋದು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇದು ನಮ್ಮ ತಾಲೂಕಾ ದಂಡಾಧಿಕಾರಿಗಳು ಇದನ್ನು ಅವ್ರು ಎಚ್ಚರಿಕೆ ತಗೊಂಡು ಇದನ್ನು ಮಾಡಬೇಕಾಗಿತ್ತು. ಈಗ ನಾವು ಈ ಜನರಿಗೆ ಮಾಧ್ಯಮ ಮುಖಾಂತರ ಹೇಳುವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂತು. ಅವ್ರು ಇದನ್ನು ಮಾಧ್ಯಮ ಮುಖಾಂತರ ಗುರುತಾದರೂ ಅವ್ರು ಗುರುತಾಗಿ ಇದನ್ನು ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ಬಂದು ಇದಕ್ಕೆ ಏನು ದಾನಿಗಳ ಜೊತೆ ಏನು ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ ಅವರು ದಾನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅವರ ಏನು ಪ್ರಶ್ನೆ ಇದೆ ಅವ್ರ ಬೇಡಿಕೆ ಏನಿದೆ ಅವ್ರ ಕರೆಸಿ ಅದ ಇಲ್ಲಿ ಕೂತು ಅದನ್ನು ಬಗೆಹರಿಸ್ಕೋಬೇಕಾಯ್ತು. ಆದರೂ ಕೂಡ ಅವರು ಅದನ್ನು ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇದನ್ನು ವಿಷಯನು ಶಾಸಕರು ಕೂಡ ಅವನ್ನ ನಾವು ವಿಚಾರ ಮಾಡಿದೀವಿ. ಶಾಸಕರು ಖುದ್ದಾಗಿ ನಮ್ಮನ್ನು ಲೈನ್ ಮೇಲೆ ತೊಗೊಂಡು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಜೊತೆ ಮಾತಾಡಿದ್ರು. ಅವಾಗ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಇಲ್ರಿ ಸರ್ ನಾನು ಸಾಯಂಕಾಲ ವಿಸಿಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಮತ್ತು ದಾರಿಗಳ ಜೊತೆ ಮಾತಾಡ್ತೀನಿ ಅಂದರು. ಆದರೂ ಕೂಡ ನಾವು 15 ದಿವಸ ದಾರಿ ಕಾದೀವಿ. ಅವರು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಇಲ್ಲೇನೋ ಅವ್ರನ್ನ ಗಮನಕ್ಕೆ ತರಲಿಲ್ಲ. ಆಮೇಲೆ ಬಿ ಓ ಅವ್ರಿಗೆ ಕೂಡ ನಾವು ಇದನ್ನು ವಿಷಯ ಗಮನಕ್ಕೆ ತಂದೀವಿ. ಅವರು ಕೂಡ 2 ಸಲ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿದ್ರು ಸ್ಕೂಲ್ಗೆ, ಬಟ್ ಏನೂ ಕೆಲಸ ಬಗೆಯಿರಲಿಲ್ಲ. ಆಮೇಲೆ ಈ ವಾರದಾಗ ಒಬ್ಬರು CRC ಈ ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆದವರು ಬಂದು ವಿಸಿಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅವರು ಕೂಡ ಇದನ್ನು ಅವ್ರ ಗಮನಕ್ಕಿತ್ತು. ಅವರು ಕೂಡ ಅದನ್ನು ಇದು ವಿಷಯ ಬದಲು ಏನೂ ಚರ್ಚೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ಯಾವಾಗ ಈ ಶಿಕ್ಷಕರು ತಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಬಗ್ಗೆ ಭವಿಷ್ಯ ಬಗ್ಗೆ ಕಾಳಜಿ ಆಯಿತು, ಅವರು ಪಾಲಕರಿಗೆ ಪದೇ ಪದೇ ನೋಡ್ರಿ ಸರ್ ಇದನ್ನು ಈಗಾದರೆ ಸ್ಕೂಲ್ ಮುಚ್ಚು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬರ್ತದೆ, ಜನರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗ್ತದೆ, ಪಾಲಕರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗ್ತದೆ, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಹೊರಗಡೆ ಕೂತು ಶಾಲೆ ಕಲ್ತಾ ಇದ್ದಾವೆ, ಅದಕ್ಕೆ ಏನಾರು ಇದನ್ನು ಬಗೆಹರಿಸ್ರಿ ಅಂತ. ಆವಾಗ ನಾವು ಆ ದಾನಿಗಳ ಜೋಡ ಮಾತುಕತೆ ಮಾಡಿದಾಗ ಅವರು ತಮ್ಮದೊಂದು ಡಿಮಾಂಡ್ ಇಟ್ಟರು, ನನ್ನ ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ ಅದನ್ನು ಬಗೆಹರಿಸ್ರಿ, ಆಮೇಲೆ ನಾವು ಇದನ್ನು ಬಗೆಹರಿಸೋಣ ಅಂತೇಳಿ. ಆವಾಗ ಇದನ್ನು ಬಿಒಗೂ ಮತ್ತು ತಹಶೀಲ್ದಾರ್ಗೂ ಕೂಡ ಇದನ್ನು ಚರ್ಚೆ ಆದ ಬಗ್ಗೆ ಶಿಕ್ಷಕರು ಅದನ್ನು ಅವ್ರ ಗಮನಕ್ಕೆ ತೊಗೊಂಬಂದರು. ಆದರೂ ಕೂಡ ಇದು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವರು ಅದನ್ನು ಎಚ್ಚರಿಕೆ ತಗೊಳ್ಳೇ ಅದನ್ನು ಸುಮ್ಮನೆ ಕೂತ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ವಿನಂತಿ ಇದೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವರಿಗೆ, ಇದನ್ನು ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ಇದನ್ನು ಬಂದು ನಾವು ಈ ಶಾಲೆಯ ಬಗ್ಗೆ ಸಮಸ್ಯೆ ಬಗೆಹರಿಸಬೇಕಂತ ನಾವು ವಿನಂತಿ. ಶಾಲೆ ಅವ್ರೇನಂತಾರು, ನೀವು ಎಲ್ಲಿ ನಮ್ದು ಕರೆಕ್ಟ್ ಅಕ್ಯುರೇಟ್ ಎಲ್ಲಿ ಜಾಗತಿ ಅಲ್ಲೇ ನೀವು ಸರ್ವೆ ಮಾಡಿ ಅಲ್ಲೇ ಕಟ್ಕೊಳಿ ಅಂತ ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದರ ಸಂಬಂಧ ಈ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗೈತ್ರಿ, ಈಗ ರಿಪೇರಿ ಅಂತಾನು ಅಷ್ಟೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ತಡೆ ಆಗೈತೆ. ನಾನು ಈಗ ಹುಡುಗರಿಗೆ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಚಿಕ್ಕ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಏನಾಗೈತ್ರಿ, ಎಲ್ಲ ಕಡೆ ನಮ್ಗೆ ಸ್ಕೂಲ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ಗಳು ಶಾರ್ಟೇಜ್ ಇದ್ದದಕ್ಕಾಗಿರಿ 7-8 ರೂಮ್ ಇರಬೇಕಾಗಿತ್ತು ಈ ಜಾಗದಾಗ. ಆ ಟೈಮ್ದಾಗ ಈ ಸರ ಸದ 2-3 ಅಷ್ಟೇ ರೂಮ್ ಅದಾವ್ರಿ. ಈಗ 2 ಸ್ಕೂಲ್ 2 ಕ್ಲಾಸ್ ಕೂಡಿ ಒಬ್ಬೊಬ್ಬರು ಮಾಸ್ತರ್ಗಳು ಈಗ ಇದನ್ನು ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಸರಿ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅಭ್ಯಾಸ. ಇನ್ನು ನಾವು ಮಳೆಗಾಲ ಟೈಮ್ದಾಗ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಪಂಚಾಯತ್ ಅವರು ಒಂದು ನಾವು 2-3 ತಿಂಗಳ ತನಕ ಬೇರೆ ಕಡೆ ಬಾಡಿ ಪಂಚಾಯತಿಂದ ಬಾಡಿ ಕೊಟ್ಟು ಮಾಡಿ ಕಲಿಸಿದ್ರು. ಈಗ ನಾವು ಬಿಒ ಆಫೀಸ್ನವರಾಗಲಿ ಯಾರೋ ಆಗಲಿ ಇದನ್ನು ಕೇರ್ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಆಫೀಸ್ನವರಂತೂ ಅವರು ನಾವೇನೋ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಕೊಟ್ಟು ಭಾಳ ಮಾಡಿ ನಾವು 1 ವರ್ಷ 8 ತಿಂಗಳು ಆಗಿರ್ಬೇಕಿಲ್ಲ, 8 ತಿಂಗಳು 1 ವರ್ಷ ಆಯ್ತು. ಅವ್ರೇನು ನೀವು ಇಲ್ಲೇ ನಾವು ಸರ್ವೆ ಮಾಡಿಸ್ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತೇಳಿ ಅವರು ಯಾರು ಕೇರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಮುಂದೆ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಹೇಳಿದ್ರೆ ಈ ಶಾಸಕರಾದ್ರೂ ಹೇಳ್ರಿ, ನಾವು ಶಾಸಕರ ಕಡೆ ಹೋಗಿ ಮತ್ತೊಂದು ನಾವು ಬೇಡಿಕೆ ಇಟ್ಟು ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ಲ ತೊಂದರೆ ಆಗತ್ತೆ ಶಾಸಕರ ಸರ್ ನೀವರೇ ಹೇಳಿ.
ಅವರು ಹೇಳ್ರಿ ಈಗ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಅವರು ಯಾರೂ ಒಬ್ಬರು ಈ ಕಡೆ ಬಂದು ಇದು ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ, ಕೇರ್ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಆ ಜಾಗ ಎಲ್ಲೈತಿ, ಚೆಕ್ ಬಂದು ಎಲ್ಲೈತಿ ನೋಡಿ, ಅವ್ರು ಹತ್ತು ಗಂಟೆ ಏನು ಜಾಗ ಆಯ್ತು, ಅವರು ದಾನಿಗೆ ಕೊಟ್ಟದ್ದು ಅಲ್ಲಿ ಗುರ್ತ ಮಾಡಿಕೊಟ್ಟ. ಈ ಮುಂದಿನ ಭವಿಷ್ಯ ಹುಡುಗರು ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕ ಮಕ್ಕಳ ಭವಿಷ್ಯಕ್ಕೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಇಷ್ಟ ನಮಗೆ ಇರಬೇಕು. ಮತ್ತು ಇದನ್ನ ಬಿಟ್ಟು ಮಾಡ್ತೇನೆ ಶಾಲೆ ಪ್ರಾಣ. ನಮ್ಮ ಶಾಲೆ ನಾನು 2018 ಶಾಲೆಗೆ ಬಂದೆ. ಆ ವರ್ಷಕ್ಕೆ ಈ ಶಾಲೆ 2 ಕೂಲಿ ರಿಪೇರ್ಸ್ ಮಾಡಿದಾಗ 3 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಮಂಜೂರಾಯಿತು. ಈ ಶಾಲೆಗೆ ಭೂದಾನವನ್ನು ಮಾಡಿದಂಥ ಭೂದಾನಿಗಳು ಆ ಕೆಲಸವನ್ನು ಸ್ಥಗಿತಗೊಳಿಸೋರು. ಯಾಕೆ ರೀ ಸತ್ ಕೇಳಿದ ಕೂಡಲೇ ನಮ್ಮ ಜಾಗ 3 ಗಂಟೆ ಹಚ್ಚು ಐತಿ ನಿಮ್ಮ ಶಾಲೆ ಒಳಗೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ 2 ಕೂಲಿಗಳು ನಮ್ಮ ಜಾಗದಾಗ ಬರ್ತೀವಿ, ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಇದನ್ನ ಮಾಡಿಬಿಡ್ದಲ್ಲ ತಂತ್ರಿಸಿಂದ ಅವರು ತಮ್ಮ ಹೇಳಿಕೆಯನ್ನು ಇಟ್ಟರು. ಅದರ ಸಂಬಂಧ ಮತ್ತೆ ಅದು ಅಲ್ಲದೆ ನಮ್ಮ ಶಾಲೆ ಮಳೆಗಾಲದಲ್ಲಿ 2 ಕೂಲಿಗಳು ಒಂದು ಹಾಕಿಸ್ಬೋದು, ಅಚ್ಚುಕಡೆ ಕೂಲಿ ಅದು ಮೇಲೆ ಸ್ಲ್ಯಾಬ್ ಮೇಲೆ ನೀರು ಅಂತ ತೋರ್ತಿದ್ರು ರೀ. ಇದ್ರ ಸಂಬಂಧ ನಾವು ಪಂಚಾಯತಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಅರ್ಜಿ ಕೊಟ್ಟಕೊಡ್ಲಿ, ಅವರು ತಮ್ಮ ಫಂಡ್ದಿಂದ 1,70,000 ರೂಪಾಯಿ ಮಂಜೂರು ಮಾಡಿಸಿದ ಪತ್ರ ಸಕ್ಕಿಸುವ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದರು. ಅದನ್ನು ಸಹಿತ ಈ ನಮ್ಮ ಗೋದಾಣಿಗಳು ಅದನ್ನು ಸ್ಥಗಿತಗೊಳಿಸಿದ್ರು. ಯಾಕ್ರಪ್ಪ ಅಂತಂದ್ಕೊಳ್ಳಿ ಈ ನಿಮ್ಮ ಈ ಜಾಗ ಈ ಸಾಲಿ ಜಾಗನೇ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲ, ನಾವು ಬೇರೆ ಕಡೆ ಕೊಡ್ತೀವಿ, ಅಲ್ಲಿ ನೀವು ಕಟ್ಗುರಿ ತಂಗಿಸಿಂದ ನಮ್ಗೆ ಈ ಕೆಲಸ ಪೆಂಡಿಂಗ್ ಇಟ್ಟರು. ಅದ್ರ ಸಂದ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಸುಮಾರು 109 ಹುಡುಗರು ಅದಾವು. 1-7 ಶಾಲೆ ಐತಿ. ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಹೊರಗೆ ಬೈಲಿನಲ್ಲಿ ಕುಣಿಸ್ಕೇಸಿ ನಾವು ಪರಿಸತ್ತಿದ್ವು. ಈಗ ಮಕ್ಕಳ ಹಿತದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾವು ಮೇಲಾಧಿಕಾರಿಗಳೆಲ್ಲ ಅರ್ಜಿ ಹಾಕಿದ್ವಿ ರೀ. ಅವ್ರ ಸಹಿತ ನಮ್ಮ ಮೇಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಬಂದಿಸಿಂದ ಅವರು ಜಾಗ ಕೊಟ್ಟವ್ರದ ಭೂದಾನಿಗಳು ಮಾತು ಬರಬರ್ತಿ ಇದನ್ನ ಮೊದಲು ಮೋಜಿನ ಮಾಡಿಸ್ಕೊಂಡ್ರಿ. ಮೋಜಿನ ಮಾಡಿಸ್ಬೇಕ ಅವ್ರ ಜಾಗ ಎಲ್ಲಿ ಬರುತ್ತೆ ನೋಡು, ಅಲ್ಲಿ ನಾವು ಹೊಸ ಕೂಲಿ ಮಂಜೂರು ಮಾಡೋ ತಂದ ಅವರ ಹೇಳಿಕೆ ಹೇಳಿಕೆ ಪಟ್ಟರೆ ಈಗಾಗಲೇ 3 ಕೂಲಿ ಹೊಸ ಮಂಜೂರು ಆಗ್ಯಾವ. ಅದನ್ನಾದ್ರೂ ಸಹಿತ ಇದು ಕಟ್ಟಿಸ್ಬೇಕು ಇವರು ಭೂದಾನಿಗಳು ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ಈಗ ನಾವು ಈಗ ಮೋಜಿನಿ ಹಾದಿ ಕಾಯ್ತಾಯಿದ್ರು. ಈಗ ಮೋಜಿನಿ ಏನು ಡಿಸಿಷನ್ ಆಗುತ್ತೆ ನೋಡ್ರಿ, ಆ ಜಾಗದ ಮೇಲೆ यावेळी मल्लया मठपती यांनी सांगितले की आम्ही दिलेल्या जागेमध्येच या शाळेचे निर्माण कार्य केले जावे. आम्ही दिलेल्या जागेत हे कामकाज केले जात नसल्याने हे काम थांबवण्याचा प्रयत्न करत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. 10 ಗಂಟೆ ದಾನಪತ್ರ ಕೊಟ್ಟದಾರ ಕೊಟ್ಟಾರು. ಅದೇನಾಗಿದೆ ಅಂದ್ರ ನಮ್ಮ ದಾನಪತ್ರ ಕೊಟ್ಟಂತ ಜಮೀನ ಒಬ್ಬರ ಅತಿಕ್ರಮಣ ಮಾಡಿ ಅದನ್ನ ಉಳ್ಳಾತ್ಯಾರ. ಈಗ ನನ್ನ ಜಮೀನದೊಳಗೂ 10 ಗಂಟೆ ಮತ್ತೆ ಹೋಗಿದೆ. ಈಗ ದಾನಪತ್ರ ಕೊಡುದಲ್ಲ 10 ಗಂಟೆ ತಗೊಂಡಾರ. ಈಗ ಅದ್ರಾಗ ನನ್ನ ಸರ್ವೆ ಆಗಿ ನಮ್ಮದು ಕಡ್ ಹೊಡಿಸಿದಾಗ ಪೋರ್ಟ್ ಆದಾಗ ನನ್ನ ಸಾಲಿಲ್ಲ. ನಾ 10 ಗಂಟೆ ಈಗಾಗಲೇ ಬಿಟ್ಟು ಬಿಟ್ಟಾನೆ ಅದಕ್ಕೆ ಸಾಲಿಗೆ. ಆ ಜಾಗ ಸರ್ವೆ ಮಾಡಿ ನೀವು 10 ಗಂಟೆ ನಾವು ಚೆಕ್ ಬಂದಿ ಹಾಕಿಕೊಡ್ತು, ಅದು ಸಾಲಿ ಜಾಗ ಗುರುತಿಸಿಕೊಡ್ತು ನಿಮ್ಗೆ ಎಲ್ಲಿ ಐತೆ ಹೇಳಿ, ಆ ಜಾಗದಾಗ ನೀವು ಸಾಲಿ ಕಟ್ಕೋರಿ ಅಂತೇಳಿ ನನ್ನ ಅಭಿಪ್ರಾಯ. ಇಷ್ಟ ಮತ್ತೇನಿಲ್ಲ, ಇದಕ್ಕೇನು ಅಡ್ಡ ನಾವು ಯಾವುದಕ್ಕೂ ಹೋಗೇ ಇಲ್ಲ. 10 ಗಂಟೆ ನಾವು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಹೋಗಿಲ್ಲ. ಇವರೂರ ಇದು ಏನೋ ಊರಾಗ ಬರೀ ಇಲ್ಲೇ ಇದನ್ನ ಮಾಡಕ್ಕ ನಮ್ಮನ್ನ ಕೇಳಾಕ ಓಡಾಡತ್ತಾರು. ಅದು ಕಾನೂನುಬದ್ಧವಾಗಿ ಅವ್ರು ಮಾಡ್ರಂದ್ರೆ ನಮ್ದು ಒಪ್ಪಿಗೆ ಐತೆ, ಅದಕ್ಕೆ ಏನು ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ. ಈಗ ಸಮಸ್ಯೆ ಬಂದಿರೋದು ನೀವು ರಿಪೇರಿ ಮಾಡಕ್ ಬಿಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಓ ಸಮಸ್ಯೆ ಹೌದ್ರಿ, ಮತ್ತೆ ಸಮಸ್ಯೆ ನಾವು ಈಗ ಕೊಟ್ಟಂತ ಜಾಗ ಅದು ಹೋಗೈತಿ ಇದು ಹೋಗುದಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಅದು ಸಮಸ್ಯೆ. ಮತ್ತೆ ಇನ್ನು ನೋಡ್ರಿ, ಈಗ ನಾವು ಏನಾಯ್ತಿದ್ವು, ಈಗ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಶಾಶ್ವತವಾದಂಥ ಸಾಲಿ ಕಟ್ಟಂತ ಕಟ್ಟು ಜಾಗ ಏನೈತಿ ಅಲ್ಲಿ ನೀವು ಕಟ್ಕೊಂಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಒಳ್ಳೇದಾಕತಿ, ನಮ್ಮ ಜಾಗ ನಮ್ಗೆ ಬಿಟ್ಟು ಬಿಡ್ರಿ ನಾವು ಇದನ್ನ ಕೇಳಾತಿದ್ವಿ ಮತ್ತೇನಿಲ್ಲ. ಇಲ್ಲ ಈಗ 60-70 ವರ್ಷ ಸಾಲಿ ನಡ್ಕೊಂಡು 60-70 ವರ್ಷ ಅಲ್ರಿ ಇದು 1951 ಐತ್ರಿ ಸಾಲಿ. ಯಾರು ಹೇಳ್ತಾರ್ರಿ ಹಿಂದಿನ ರೆಕಾರ್ಡ್ ಸಹ ಹೇಳ್ಬೇಡ್ರಿ, ಇದು 30-38 ವರ್ಷ ಇಷ್ಟೇ ಆಯ್ತು ನಿಮ್ ಲೆಕ್ಕದಲ್ಲಿ. 30-38 ವರ್ಷದಿಂದ ಸಾಲಿ ಇದೆ, 70 ವರ್ಷದಿಂದ ಇರ್ಬೇಕ್ರಿ. 51 ಮೊದಲು ಅಷ್ಟೇ ಇತ್ತು, ಸಾಲಿ ನಡ್ಕೊಂಡು ಬಂದೈತೆ. ಈಗ ಸರಿ ಈಗ ಏನೋ ಸಮಸ್ಯೆ ಆಗೈತೆ, ಬಟ್ ಈಗ ಮಕ್ಕಳು ಹೊರಗೆ ಬಿದ್ದಾವಲ್ಲ, ಈಗ ನೀವು ಊರಿನ ಹಿರಿಯರಾಗಿ ಹೊರಗೆ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಕಳಕಳಿ ನಮ್ದು ಐತಿ, ನಾವೇನು ಅದಕ್ಕೆ ಅಡ್ಡಿಲ್ಲ, ಕಳಕಳಿ ಐತಿ, ನಾವು ಅದನ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ, ಅವ್ರಿಗೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತು. ಈಗಾಗಲೇ ನಿಮ್ಗೆ ಮಾಧ್ಯಮದವ್ರಿಗೂ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ನಾನು ಅದಕ್ಕೆ 4 ರೂಮ್ ಅವರಿಗೆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಈಗ ಸಾಲಿ ಕಲ್ಲಾಕಿ ಇದನ್ನು ಕೊಳೆ ಮಾಡಿರೂ 4 ರೂಮ್ ಸ್ವತಃ ಕಟ್ಟಿ ಕೊಡ್ತಾನೆ, ಅದನ್ನ ನೀವು ಚಿಂತನೆ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ನಾ ಮಾಧ್ಯಮದವ್ರು ಇದಕ್ಕೆ ಕೊಡ್ರಿ ನೀವು ಅದನ್ನು ಟಿವಿಕ. ಈ ಊರಾನ ಅವ್ರ ಮಾತ್ರ ಏನು ಅತಿಕ್ರಮಣ ಇದು ಇದ್ದದ್ದು ಇದನ್ನು ಶುದ್ಧ ಮಾಡಕ್ಕೆ ಏನು ವ್ಯಾಲಿ ಅಂತಾರಲ್ಲ, ಅವ್ರು ಹೆಂಗೆ ಗುದ್ದಾಡ್ತಾರೆ ಗುದ್ದಾಡ್ಲಿ, ಅವ್ರಿಗೈತಿ ನನಗೈತಿ, ಅದು ಏನು ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ. ನಾವು ಇಷ್ಟ ಹೇಳವ್ರ ನೀವು ಅಧಿಕಾರಿಗಳು ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಉತ್ತಾರ ತೋರಿಸ್ತೀವಿ, ನಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಸಾಲಿ ಜಾಗ ಎಲ್ಲೈತಿ ಅಲ್ಲಿ ಕಟ್ಕೊಡಿ ಅಂತ ಕೇಳ್ತೀವಿ ನಾವು. ಇಷ್ಟ ಮತ್ತೆ ಅದನ್ನ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೆ ಅಲ್ಲಿ ಕೇಳಂಗಿಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಸಾಲಿ ಜಾಗ ಎಲ್ಲೈತಿ ಅಲ್ಲಿ ಕಟ್ಕೊಡ್ರಿ ನೀವು ಜಾಗ. ನಮ್ದು ನಮ್ಮ ಉತ್ತಾರದಾಗಂತೂ ಸಾಲಿ ಇಲ್ಲ, ಈಗ ಕಡ್ ಹೊಡೆದಾವ್ 3-3 ಎಕರೆ ಕೂತಾವ್. 3-3 ಎಕರೆ ಕೂತಾಗ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸಾಲಿ ಇಲ್ಲ, ಮತ್ತೆ ನೀವು ಇದನ್ನ ಬಿಟ್ಟು ನೀವು ಜಾಗ ನಮ್ದು ಕೊಟ್ಟಂತ ಜಾಗದಾಗ ಕಟ್ಕೊರಿ. निरुपाधाय मठपती यांच्या जागेवर अतिक्रमण होत असून हे योग्य नसल्याचे मल्लया मठपती यांनी सांगितले. मात्र या सर्व प्रकारामुळे विद्यार्थ्यांना शालेय अंगणात बसून आपले शिक्षण घ्यावे लागत आहे. संजीव बॅकुडे, KNN न्यूज, रायबाग. आता पुन्हा एकदा नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. स्मासरी योजनेअंतर्गत जुन्या पीबी रोड बांधकामात आणि कोंबिंग कामाच्या दर्जाबाबत नागरिकांमध्ये केली जात आहे साशंकता व्यक्त. एकाच वेळी अनेक कामे हाती घेतल्याने पसरले शहरात गोंधळाचे वातावरण.
ಮಂತ್ರಿ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಯಾಂಚ್ಯಾ ವಿರೋಧ ಸೋಷಲ್ ಮೀಡಿಯಾವರ್ ಕೇಲಾ ಜಾತ್ ಆಹೆ ಆಕ್ರೋಶ್ ವ್ಯಕ್ತ. 58,060 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ನಿಧಿ ಹುಬಳಿಚ್ಯಾ ಅಭಿವೃದ್ಧಿಸಾಠಿ ಮಂಜೂರ್. ಹುಬಳಿಚ್ಯಾ ಅಭಿವೃದ್ಧಿಕಡೆ ದಿಲೆ ಜಾತ್ ಆಹೆ ಜಾಸ್ತ ಪ್ರಾಧಾನ್ಯ. ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯತೂನ್ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಯಾಂಚ್ಯಾ ವಿರೋಧ ಜೋರ್ದಾರ್ ಟೀಕಾ. शहरातील प्रवासी मंदिर येथे जलसंपदा मंत्री रमेश जारकीहोळी यांनी माध्यमांशी साधला संवाद. सोडाचे राजकारण करत नसून सर्वांच्या संमतीने करत असल्याचे केले स्पष्ट. रमेश जारकीहोळी महादाई संदर्भात केंद्रीय मंत्र्यांची घेणार भेट. आता वेळ झाली इथं सामन्याची. तुम्ही पाहत राहा KNN सिटी न्यूज मराठी.